हरिः ॐ इदं विष्णुर्बीजकरमेत्रे धानि दधे पदम् समूढमसूयपाग्गुसुरे स्वाहा प्राणाघातं निरुत्ते परदनहरणे संयमसत्यवाक्यम् काले शक्त्या प्रधानै युवतिजनकथा मूकभावः परेषाम् कृष्णास्त्रोतो विभङ्गो गुरुशिखविनयः सर्वभूतानुकम्पाम् सामान्यः सर्वशास्त्रे श्वणुपहतविधे श्रेयसामेष पन्थाः गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः। सायं पूजनार्थे सकलोपचारार्थे दिव्यचन्दनं समर्पयामि। त्वां गन्धर्वा अखणौ स्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामोघदे सोमो राजाप्युतवान्यक्ष्मा दमुच्यताम्। चन्दनं समर्पयामि चन्दनान्तरेण अक्षरान् समर्पयामि। अक्षदास्ति सुरश्रेष्ठा कुङ्कुमाक्ता सुशोभितः मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वर। अक्षरान् समर्पयामि अक्षरान्तरेण हरिद्रां कुङ्कुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। कुलायिने घृतवते पुरन्देहे स्योने सेदसदने पृथिव्याः अभितवारुद्रापसवो गृह्णन्त्विमा ब्रह्मपेपेः सौ भगायाश्विनाध्वर्जो सादयतामिहतवाम्। हरिद्रां कुङ्कुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि। सुमाल्याधीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया ऋतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्। ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि। पुष्पान्तरेण सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः। उपहार नैवेद्यं निवेदयामि।